धरती मई के लाग। तो स्पेशल पावर स्टार पवन सिंह देशभक्ति गाना के लिए बने हैं और जब भक्ति गाना गाते हैं और देशभक्ति गाना गाते हैं तो कुछ अलग मूड में भोजपुरिया समाज के या भोजपुरी के पूरा बिहार के जनता जे बा ओकरा के अलग मूड में एकदम तौले के काम करेले। सिनुरा सुहाग हो। पवन सिंह के गाना आइल बा सिंदूर, आई में साफ सुथरा में बता दिले बड़े कि उ दुश्मन आतंकवादी जौन देश पालता पाकिस्तान ओकरा के साफ सुथरा में बता दिले बड़े अमित शाह जी से कह के और मोदी जी से कह के कि आपन बदला जौन हमनी के 26 गो सिविलियन के मरले बड़े जौन आतंकवादी जौन पाकिस्तान देश ओकरा से बदला लेवे के बा। इ गाना में साफ सुथरा में एकदम झलकता। लेकिन पावर स्टार पवन सिंह अपना गर्दन से जौन आवाज निकलले बड़े भैया देशभक्ति के तौर पर बहुत ही लाजवाब बा। पवन सिंह के लेके कोई कही कि भोजपुरी में तो कई गो कलाकार बड़न भक्ति गाना गावे वाला देशभक्ति गाना गावे वाला, लेकिन वो आवाज में नहीं खे। जैसे पवन सिंह अपना आवाज में गावस वो आवाज में वो लफ्ज में कोई ना गा सकेला भोजपुरी इंडस्ट्री में, इतना दावा के साथ कहतनी हम। पवन सिंह एकरा के अपना मिजाज में गाना गइले बाड़े आ अपना चैनल पर भी अपलोड कइले बाड़े। एक दिन में भैया 3 मिलियन ई गाना पर व्यू चल गइल बा। तो कुछ खास बात बा इस सिंदूर गाना में जो देशभक्ति गाना बा, यही के चलते भैया एकरा के गाना के सुने के पसंद करता पूरा बिहार के जनता पूरा भारत के लोग।